हमर काम करबे त नी करस, अउ नी करबे नी त अभी मर्डर कर देबो। डोकरी सोचे लगे, हे भगवान, अगर नहीं कहत हंव त मोला मार दिही, अउ दूसरा सुई ला लालच करके वो लइका ल घलोक मरवा दिही। प्रभु, मोरो प्राण बांच जाए अउ लइका घलोक बांच जाए, अइसे कोई उपाय बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त काकरो हित बर झूठ बोल देबे ना, वो सत्य बरोबर हे। तोर झूठ बोले से काकरो अनहित मत हो, काकरो प्राण बांच जाए, हित हो जाए, त वो सत्य के बरोबर हे। कहे लगे रानी दाई, अब ले तुमन कहत हो ते, अइस अउ गिस कहि कहूं का लइका ल मार दूं दाई कहिस गा। डोकरी मजबूरी में, हृदय से नहीं कहत, ले मार दूं कहि दिस गा। अब मार दूं कहिस नहीं, हाँ, तेले एक झन दासी सुन डारिस, कथे, अरे राम राम, देख तो बिचारी का आंच में नहीं हे, पांच में। वो लइका भवसागर में जनम नी ले हे, तेला मारे बर ए मन हा, दुष्टिन मन हा षड्यंत्र रचत हे। वो दासी दौड़िस अउ जाके नजर बाग में छोटे रानी ल बता दिस, रानी दाई, तोर जचकी आही ना, त होश हवास में रबे। काबर बहिनी? कथे बात अइसे, बड़े रानी अउ मंझली रानी वो सुइन डोकरी ल कहत रहिन हे के होते साथ वो लइका ल मुरकेट के मार देबे, हमन तोल पांच थारी मोहर देबो कहे। त सुइन दाई का किहिस, कथे ले मार दूं कहि के हे रानी दाई, मोला नी सकय त तोल बताय ला आय हंव। रो डारिस कमलावती गा, हे भगवान, देख तो, मैं तुंकर से अलग हों, अब मोर लइका गर्भ म पैदा नी आय हे, तेल मारे बर ए मन षड्यंत्र रचत हे। शिव जी कर जाके रोय लग गे, भोलेनाथ, तिही दया करइया, कृपा करबे, ये मोर बालक के रक्षा करबे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ ना लगेगा। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कमलावती कहे लगे ओ दासी ला, बहिनी, अच्छा करे मोला बता देते, एक काम करबे। कइसे? वो सुइन डोकरी ला काली बिहनिया म नजर बाग वाली बलाइस कहिके बता देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नजर बाग वाली छोटे रानी तोल काली बलाय हे कहिके बता देबे। सुइन डोकरी उसने किहिस, अउ बड़े महल ले, राजमहल ले घर आत हे, बखानत आत हे, दुखही हो, मोल बाल हत्या करे ल कथो, तुंहर मुर्दा निकल जातिस, तुही मन मर जातेव। ये हृदय साफ हे का? प्राण ल बचाय बर हव कहि दिस बिचारी। अब बखानत रहय गा, ओतकी जुवार वो दासी आगे नजर बाग वाली। ए सुइन दाई, ए सुइन दाई कथे, कोन रे? दुखही मन, मंझली मन झन आय। काय? काली बिहनिया तोला छोटे रानी बलाय हे, नजर बाग वाली। अइसे किहिस गा, डोकरी तिजरा झोंकोर दिस। हे भगवान, बा, कोन्हो न कोन्हो जाके बता दिन होही के तोर लइका ल मारहूं कहिके डोकरी ठेका ले हे कहिके। मोला भई के मारही दई, इहां नहीं कथे त छुरी टेकारही, उहां जहूं ते छक ले मोला पूजही, मोर लइका ल मरइया कोन होथे ते। वो चौंर धोय रिहिस तेला अंधना मार गे, चौंर धोय रिहिस ते धोवाय मार गे, नी रांधिस। अब मरना हे कहिके रांध खा नी लेतिस गा। हव, काला रांधहूं, अब काली त मरना हे कहि। वो चौंर के धोवाय धोवाय परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुती डोकरी त नींद नी परे, खाय नहीं हे त। अरे, अब पर न रे दोखहा नींद कहा। अउ काला सुतहूं, काली त मरे बर हे कहि त। वो खटिया म परे परे सुते लग गे। तब मन मन गुनत रहिबे रे भइया, बइठे खटिया म गुनत रहिबे। मन मन गुनत रहिबे रे भइया, बइठे खटिया म। सुपारी, होत बिहनिया चाहा बना लेथे, पी लूहूं तब जहूं दई कहिके। चाहा बना डारी, ढार डारी, अब पियत रहा ततकी जुवान कथे, अउ काला पीहूं, अब तो मरेच बर हे। तब पी नी लेतिस गा, मरतिस ते मरतिस। कइसे? एक साल नहीं, उसने ऐलान हो रहिस, हमन पढ़त रहेन, छोटे छोटे रहेन, मिसाइल गिरही, अब नी बांचन कही। ता हमर धार अब्बड़ कमार भुंजिया हे, आदिवासी मन। रोज कुकरी खाए हमन, मरना तो हे। रोज कुकरी खाइन, ओकर कुकरी सिरागे, कहाँ के मिसाइल गिरथे। उसने एक अफवाह फैला दे रहिन, मिसाइल गिरही, नी बांचन हमन, मरबो कही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डोकरी ल उसने होगे ददा, होत बिहनिया लौठी धर के रेंगत हे, बेर होइस, अंजोर परिस नी, थरथरा के डोकरी गा छइहां म बइठ गे, सुरता लेथों दई कही। उठते बइठिस अउ फेर सोचे लग, अउ काला सुरताहूं, अब तो मरेच बर हे कही। टुंग ले उठ के फेर रेंगिस, त कमलावती आरती सजा हे, गेट से लेकर पूरा सेत तक फूले फूल बिछाय, अउ लोटा म पानी धर के खड़े रहय गा। जइसे डोकरी अइस नी, ओकर चरण ल धो दिस, अउ चरण ल धोइस हे, तब डोकरी कथे, बा, अब गोड़ धोवा चलत हे ददा। बोकरा ल घलो पूछथे, गोड़ ल धोथे का? डर ह का नी करथे? गोड़ धोथे, उहां ल आरती करिस अउ चंदन लगइस, बा, चंदन बंदन होथे, जही अउ छक ले दिही मोला। दुखही मोर लइका ल मरइया हो, कोन होथस? अउ आरती करिस गा, ले आ दई कहय गा। त वो भियां म रेंगे, नी दई, एमे रेंगना हे, फूल तोरेच बर हे। अब भियां म रेंगहूं तभो पूजवन परही, अब फूल में रेंगहूं तभो। डोकरी डरे बले गिस, ले बइठ दई किहिस, बस अब लकठात हे भगवान। ये थारी ल मढ़ाही अउ छक ले छुरी पूजही मोला। मोर लइका ल कोन मरइया होथस कहिके डोकरी थरथरात रहा। थारी मढ़ाइस अउ कमलावती कथे, "दई, का खाबे बता, का खाबे?" किहिस गा। "दूध पीबे दई?" अइसे किहिस। डोकरी कथे, "अई, मैं तो एला छक ले दिही कहत रहेंव दई, ये तो डेमो कराने वाली हे, कइसे लागथे?" कहत, जहर महुरा वाली। काजू किसमिस निकाल दिस, एक गिलास दूध, अउ बइठ गे आघू म, "ले खा दई," कथे। डोकरी कथे, "बा, बीच में डारे होही भगवान, एला खाहूं तहन मरहूं।" "ले ना खा ना दई, खा।" "खात हों बेटी, खात हों," कहय। वो तो सवाद नी परे। वो काजू किसमिस ल खाइस, सवाद नी परे। "ले न दूध ल पी दई," कथे, "बस बीच में घोरे होही भगवान।" दूध ल धरिस अउ भगवान ल पांव परत हे, "मालिक, अब तो मोला मरनाच हे मालिक," कहिके दूध ल पीस गा। त कहीं डार रहतिस त तो मरतिस। एक गिलास दूध ल पीस अउ मढ़ाइस हे, तब कमलावती चरण ल पकड़ लिस, "मां, हव मां, ते मोर लइका ल होते साठ मुरकेट के मार देबे मां," कहिके लइका के याद में कमलावती डोकरी के चरण ल धर के रोए लग गे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। हव माँ, ते मोर लइका ल होते साठ मुरकेट के मार देबे दाई। डोकरी रो दाई, बेटी, हाँ, मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुइन काम करत हंव। वो दुखही मन मोर पेट में छुरी टेका दिन रे, नहीं कतेंव तो मोला मार देतिस, अउ दूसरा सुइन करा वो लइका ल मरवा देतिन बेटी। तोर लइका के प्राण ल बचाए बर मैं झूठ बोले हंव, मोर मन में कपट नहीं हे बेटी। मैं तोला बचन देत हों रे, तोर जचकी ल मैं करवाहूं अउ तोर लइका ला सही सलामत तोला सौंपहूं। सही कथस दाई? कथे, भगवान के कसम हे बेटी, मोर मन में पाप नइ हे। अइसे कहिके किहिस नहीं, तब तो कमलावती आंसू पोंछिस। हाँ, अउ उठिस तब डोकरी कथे, बेटी, कइसे? उ दे रहे तेला अउ दे दई, हम कहीं डार दे होही, कहीं ठिकाना नहीं पाएन कि। अई काजू किसमिस ल कथस दई? कथे, हाँ। हम कहीं डार दे होही जहर महुरा, कहीं खाएन त सवाद नइ पाही। त इहिंचे रह ना दई, मैं त एके झन रथों, मोर संग रबे ते। नइ रहंव बेटी, राजा का राज रांड़ी कुकरी। हाँ, कुकरी छेमरी जाए लाग। ले खाहूं, आराम करहूं, सांझ ले जहूं किहिस। हाँ, भोजन पानी बनइस डोकरी, हाँ, पेट भर खाइस, नींद भर सुतिस। हाँ, संझा होइस तब ओ घोड़ा रहय गा। भइया कहाय, भइया किहिस, हों, हों, फर, फर। टिकान वाला घोड़ा वो, सुकुरदुम हो जाथस। टिकान में आहे ते घोड़ा, बोला भइया कहाय बिचारा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे जा, सुई दई ल अमरा के आबे, रद्दा ल देखे रबे, कहीं दर्द उपक जही तिही जाबे। कथे हाँ, घोड़ा चले लग गे, आघू आघू डोकरी, पाछू पाछू घोड़ा। देख डारिस गा, त पशु पक्षी मन एक घांव रद्दा ल देखथे नी, ओला भुलाय नी। हाँ, ये मइनसे अतका पढ़े तब ले बेकूफ हन। डामर रोड बने हे, हे नी? इहाँ ले खरहोरा जाना हे, हे त वो डामर रोड में लिखाय हे, 5 किलोमीटर खरहोरा जाव कहि, त वो करही अउ पूछथे, कते डहर खरहोरा, तोर आँखी फूट गे, डामर रोड में जा, वो किलोमीटर लिखाय हे, कइसे? अउ चिरई मन बर लिखाय हे, आकाश में उड़थे ओमन, ये जंगल वो जंगल चल दिही, कइसे? अउ जंगल में कतको उसने पेड़ हे, साजा रूख में ओकर खोर्रा हे, त जंगल में कतको साजा रूख, कइसे? त भुलातिस नहीं वो। वो चिरई उड़ात जात रही, ऊंच में वापस आ जाय। त हमर दिमाग जादा हे, चिरई के दिमाग जादा हे कथों। न वो किलोमीटर लगे हे, न रोड बने हे। अइसने अज्ञात में उड़ात जाथे, अउ अज्ञात में उड़ात आथे, अउ अपने खोंधरा म आके बइठी हो बिचारा। त कतका दिमाग दे हे भगवान, सब ला अलग-अलग पावर दे हे जी, तब सब जीव भगवान के नाम गात हे। तब तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया। तुझ में राम, मुझ में राम। हाथ ऊपर सब ल टांग। हाँ। ये तरी दहन्नी। कई झन तो ई चीज कर करथे अइसे। अरे एक कनी तो भगवान बर हाथ ल टांग, तो नथली फूली लेग जाही का कोनो? ता, हे नी? हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाय। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। भर दिही माँ शेरा वाली, भर दिही माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, डोकरी छोड़ के आगे घोड़ा, समय बीतिस त दर्द उपक गे गा, हे नी? अउ दर्द उपकिस हे, तब तो घोड़ा समझ गे, दौड़े लग गे। सुई दई ल बला के लानिस, जेकर गर्भवती हो ना, त भागवत कथा श्रवण करो, भगवान के बाल रूप ला देख, मंदिर देवाला जा, त ओमे भक्ति के संचार होथे, वो लइका रही तहू संस्कार पड़ही, हैं? त आजकल कहाँ पाबे? गर्भवती आथे ते मन कथा वथा सुने नइ आय। अच्छा नइ आय कथा सुन, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। हम कते कर ओकर जाय रे, वो बइठे नइ सकन ते। वो टीवी भले देखही, बच्चा, हाँ, ओला देख, तोरा तुरा ढिसही उसने। कइसे? इही तो कारण हे, दाई ददा लातियात हे, तेकर कारण का हे? भई ते संस्कार ला बिगाड़ डारे। वो लइका बचपन ले नइ सुधरी, ते जवानी में सुधरही, नइ सुधरे। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कभी भी, चाहे जन्म संस्कार हो, चाहे विवाह हो, चाहे मरनी हरनी हो, ये तीनों संस्कार बड़े हिंदू धर्म में। तो ये में गफलत काम नइ करना चाहिए। कइसे? तोरे लइका के संस्कार हे अउ तिही चमकाय हस। हैं? त वो लइका बड़े होही तब संस्कार तो उही दिन पड़त हे का? ओकरे बर तो कथा का आयोजन करथे। छट्ठी में काबर कथा करे का कोई जरूरी हे का? त करवाथे काबर? कि वो लइका संस्कार पर, ओकर जीवन में भक्तिमय जीवन के, हाँ, प्रसारण हो। एकर से, अउ दाई ददा, कई झन तो लोड हो जाथे। वो छट्ठी हो गे, भट्टी फेल हे ददा वो दिन। हे नहीं, कई झन अइसने घलो के, त अइसन नहीं होना चाहिए। कम से कम अब अपन जीवन बर मोह नहीं हे, त लइका बर तो प्रेम कर। हे नहीं, मोर लइका झन बिगड़े कहिके हर झन ला प्रेम हे का, चाहे वो दुश्मन क्यों ना हो। अपन लइका बर तो सब ला प्रेम हे का, तब तोर बर प्रेम नहीं हे त नहीं, अपन लइका बर तो प्रेम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाओ जीवन में। लइका उजागर हो, प्रकाशवान हो, एकर बर कथा श्रवण किए जाथे। कमलावती पैदा करिस लइका जोरदार का गोरा नारा, हे नी? मन आनंद होगे, लइका ला भगवान शिव जी के चरण में सुता दिस। आँखी मूंदो, मैं लइका बनावत। आँखी मूंदो नो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे लइका। जोरदार, गोरा नारा लइका। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नइ हे लइका? ओला पूछत, रथे कि नइ रहय यार? सबो घर तो लोग लइका हे। त पैदा होथे दांत रथे का? नइ हे ना? अउ दांत नइ रहय, दूध के व्यवस्था। सब अपन अपन माता के दूध पी के जीहे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा, जोरदार गोरा नारा लइका। लइका ला शंकर जी के दरबार में सुता दिस, हे नी? वेद पुराण हो तो पढ़े लिखे कन्या खोलिस गा। हाँ, देखिस त वो दिव्य अवतार हे। पहिली जनम में बुध देवता चंद्रमा के बेटा बने रिहिस। दूसरा जनम में अभिमन्यु सुभद्रा अउ अर्जुन के बेटा बने रिहिस। अउ तीसरा जनम में, हे नी, विक्रम चंद राजा अउ कमलावती गर्भ से जनम ले हे, उही लइका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाम का रही? हाँ, कहे लग गे, वेद पुराण देखिस दिन तिथि, तब वो लइका के नाम, एकर नाम कमल नारायण होही, एकर नाम कमल नारायण होही, एकर नाम कमल नारायण होही, एकर नाम कमल नारायण होही। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम कमल नारायण होही, एकर नाम कमल नारायण होही। एकर नाम कमल नारायण होही, एकर नाम कमल नारायण होही, एकर नाम कमल नारायण होही। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कमल नारायण कोन ला कथे? कमल नयन भगवान नारायण। कइसे? कमल नारायण नाम पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम पड़ गे कमल नारायण, खुश होगे। सुइन डोकरी कहे लगे, बेटी, एकर छट्ठी वट्ठी मत मना, एकर प्राण संकट में हे, त ते कइसे करबे दाई? कथे, आइस अउ गिस कहि दूहूं मैं, भले नाती जियत रही, जानदार ही त मर जाहूं, त मर जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कमलावती के बेटा के नाम कमल नारायण होगे, पल्ला म सुता दे हे। हाँ, घोड़ा ल बागन ल धरा दे, तोर भांचा हे भैया, चिहो हो, फर फर करे। घोड़ा ह ओला झुलना झुलात हे, झुलो ललना, झूला झुलो ललना, झुलो ललना, झूला झुलो ललना, झुलो ललना, झूला झुलो ललना, झुलो ललना, झूला झुलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झुलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झुलो ललना। झुलो ललना, झूला झुलो ललना। झुलो ललना, झूला झुलो ललना। सुंदर कमल नारायण नाम पड़ गे डोकरी। हाँ, रोज आय सेंके चुपरे, बन जाय, समय बीते लगे, कमल नारायण आठे पाठे बाढ़त हे। एती बड़े रानी अउ मंझली रानी ल दर्द होइस गा। सुइन डोकरी ल बलाय ल गिन, चल न सुइन दई, रानी दई मन बलात हे, कथे रहा दुखही, चाहा वाहा पियन दे। त उंहचे नइ पीबे वो, कथे उहां काला पीबे? ये दई ये ददा कहत रही, तिहां चाहा पीबे, अइसे किहिस गा। ये तो डोकरी, हाँ, वह छुरी टेकाय रहा। चाहा वाहा पीस आराम से गिस, अब गिस हे त एमन दर्द भोगत, कथे, डोरी ल बांधो चलो। हाँ, डोरी ल बांध, हाँ, चलो एला धरो रेंगो। नी सकन कथे, चाय चाय दे दिस गा डोकरी ह। दोनों रानी, चल धरो रेंग। अइसे किहिस गा। नी सकन कथे, चल। चाय चाय दिस नहीं। दासी मन रहय ते मन कथे, "डोकरी बदला चुकात हे भैया, एकर पेट में छुरी टेका रिहिस, आज अवसर मिले, चलात कर दीस गवा, चल, मरे जिए के जुआन तमाशा करहूं," कहे। एमन तो दूसरा के लइका ल मारे बर सोचे हे, ते ओकर प्रसव बने थोरे हे ददा। दर्द होइस, अउ दर्द होइस त आबे करिस लइका मन ना, ते मन सुंदर नी होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में कपट राखे हा, गर्भवती हा, तोर बालक हे तइसने तो ओकरो बालक हे का? अउ लइका ल होते साथ मुरकेट देबे कहत हा, त ओ मन में कुटिलता आगे ना, त ओ संस्कार हा लइका ऊपर परथे। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे, त लइका बने होही वो? कइसे? हमर लइका बने, तोरे में ठिकाना नइ हे, काला बने रही लइका। हे नी, ददा दरवा हे, त लइका घलोक दरवा रही। कइसे? हाँ, माता मन चोट्टी हे, ते टूरी घलोक चोट्टी होही। एक बात अउ बता देत हों मैं, लड़की देखे ल जात हो ना, लड़की देखे ला, त लड़की ल झन देख, त कोन ला देख? ओकर दई देख। मैं सही बात बतात हों मैं, भोरहा मत रह देते। लड़की देखे ल जात हस नी, त लड़की ल झन देख ददा, ओकर दई के आचरण ल देख, तहन समझ आथे। काबर? वो जइसने आचरण के तइसने वहू रही। दई ह कोनो अइसे हे नी, कोहमो कोहमो, त समझ जाओ, ओकर टूरी में घलो एको कनी उतरे होही, वहू कोहमो कोहमो करही ददा। त जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। त माता पिता मन आचरण ल बने बना, अउ बनाबे त लइका घलोक सीखथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन में सुखी जीवन जीना हे ना, तो आचरण ल बनाना पड़ही, कर्म ल बनाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हो, कोई चीज में आसक्त मत हो। त माता मन ल तो आजकल श्रृंगार प्रिय हे, हर हफ्ता शॉपिंग हो, कहाँ तो जाना हे त नवा लुगरा, एक पेटी संदूक भरे हे लुगरा, काकरो कर कमी नहीं हे। मैं बतात हों, चाहे गरीब हो चाहे अमीर हो, भगवान अतका दया करे हे तो पेटी पेटी लुगरा सब घर हो, तब ले ओकर जी नी जुड़ाय, चल पहिरबो, वो एक घाव पहिरी तहन भर देथे गा। हे नी, नावा लुगरा हर हफ्ता, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर। आजकल यह स्वभाव चलत हे, तब तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोने नथुनी, मोर बर ले देते राजा लाली लुगरा। ताली ल बजावो। जेमन बने खुश से लेवत हे ना ददा मन, तिकर घर के मन बने बजात। अउ नी ले हे नी, कहीं कुछु तेकर बर बजाबो। अगल बगल नी बजात हे ते समझ जा, वो खटर पटर हो गा हे घर ले। हे नी? अगल बगल अउ नी बजाही ते कुछु सही में होय, खटर पटर कहीं। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोने नथुनी, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोने नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू, का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोने नथुनी, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोने नथुनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, ये दोनों लइका पैदा होइन ना, त कुरूप होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं रहा राजा पुत्र आ गे, खुश से बड्डी देवता ल बलाई, कथे नामकरण संस्कार महाराज। कइसे? देखिस गा विचार करके, आशावती के बेटा के विचार करके देखिस, हे नी? त ओकर अक्षर सु अक्षर से निकलिस, सु अक्षर। कांसावती के बेटा ल विचार करके देखिस, त ओकर नामकरण के अक्षर ह दु अक्षर से। कइसे? एक झन के नाम सुकुल साय, एक झन के नाम दुकुल साय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कमलावती के बेटा के नाम कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे कमल नारायण बाढ़त हे, यहू मन बाढ़त हे। राजा के बेटा ए कहि गुरुजी मन मारे नहीं। हाँ, उही मन ला कैप्टन बना दिस, पाट गधा। सावधान कहे त अपने मन विश्राम रहे, हे नहीं? विश्राम कहे सावधान रहे, अइसे। अउ कैप्टन बने, राजा के बेटा हे, कइसे करबे अब? अउ कमलावती अपने माता पिता गुरु बन के ओला पढ़ात हे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। हाँ, का नाम लिखा हे? हाँ, अउ आबे हे। हाँ, मोरो गिरही के बनाहूं त तो हाँसथो। इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। लान, लान बाँचा तो ददल कोलिया ले गे। लान मढ़ा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। उही समय में कुंभ के मेला होइस, उज्जैन में कुंभ के मेला होथे 12 वर्ष में। कुंभ मेला में बड़े-बड़े संत महात्मा मन आए हे, त उही नजर बाग डहर ले सब कुंभ मेला जात रहय। त ये सुकुल साय, दुकुल साय, हम मन जाबो माँ, कथे, "जान बेटा, का कमी हे?" हे नी? घोड़ा मन में गोदरी असन लदक दिन, काजू किशमिश भर दिन, अउ बइठे सुकुल साय, दुकुल साय। हाँ, खड़पच, खड़पच करत हे, हे नी? अब का कन घोड़ा हे, त बने घोड़ा नी धरतिन का, त डोकरा, डोकरा घोड़ा धरे। तब, हे नी? घोड़ा मन चले जात हे, सब जनता पाछू में हे। कोनो ला आगू बढ़न नी दे, मन राजन कहे। कोनो आगू रेंगे ल धरे, फड़ाक ले कोर्रा मार दे। चल, पाछू में। हमर राजन हमन ले अगुवाबे, अइसे कहे गा। सब झन पछतात हे, कहाँ कहाँ एकरे मन बर ए, हे नी, हमन तपनी तपत दोकहा मन ह कहात। इमन राजा ए, एकर ददा बने रही दई, ए मन कइसे हो गे ते? हमन जल्दी आबो कहत हन, हाँ, ते मन हमन ला अगुवान नी दे, अउ दौड़ाती नी हे घोड़ा ला, त डोकरा घोड़ा हे, खटपट खिड़पीच करत जात, अउ बइठे हे दोनों झन, अउ कोई ला अगुवान नी दे, उ नजर बाग डहर ले गिस, ओला कमल नारायण देख डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल नारायण कथे, "माँ, ये सब जात के मन कहाँ जात हे?" कथे, "कुंभ मेला जात हे बेटा।" "महूँ जाहूँ माँ।" कथे, "ते कहाँ जाबे रे? ते गाँव नी घूमे हस, ते कुंभ मेला में घूमे सकबे?" "अई माँ, जाबो अई," कहिके लइका मन के हट तो, "जाबो अई वो।" तब तो घोड़ा ल कथे, "भइया, ते तोर भांचा ल घुमा के लान डारबे?" कथे, "हव दीदी," कहिके खड़े होगे घोड़ा, चिहों फर फर करत। हे नी, देख, मैं ते घुमा के लानबे ला। कथे, "हव दीदी," कहिस मुड़ी ल हलइस घोड़ा। तब तो ममा भांचा ले जात हस बेटा, लेकिन दिन बुड़े के पहिली आ जाबे। कथे, "हव।" वो तो ममा भांचा के जोड़ी, एकरो जवानी अवस्था, कमल नारायण के घलोक जवानी अवस्था हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठिन घोड़ा में, दोनों चले लग गे दादा। मोर पड़ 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 घोड़ा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ाथे, पहुंचिस गांव मन देखिन गा, ओ तो फुंडा फुंडा गाल, गोरा नारा। हाँ, उही राजा असन दिखत रहे गा। हाँ, अब पहुंचिस गांव मन देखिन, "अई, ये कहाँ के राजकुमार दई? एला कभू नी देखे हन।" वो घर ले नी निकले हे, तेला काला देखबे ते। ओकरे गांव के राजा हे, लेकिन नी जाने। गांव मन खुश हो गे, "ये कहाँ के राजकुमार?" कमल नारायण कथे, "दाई हो, तुमन तो अब्बड़ समय के निकले हो, अतका जुवार ले तो वापस हो जाते। अब कइसे?" "का बतान बाबा, हमर गांव के राजा मन आघू में हे, वो सुकुल साय अउ दुकुल साय, अउ कोनो ला अगुवान नी दे, जे अगुवाथे तेला पड़ाक ले मारथे कोर्रा में।" अइसे किहिस गा। कमल नारायण कथे, "ममा, हमन ला दिन बुड़े के पहिली बताय हे, बलाय हे माता मन, हे नी? अउ नी जाबो, नी जाबो त फेर हमर माँ गारी दिही। अब कइसे करन? इंकर पीछू जाबो त जाते जात दिन बुड़ जाही, कइसे करबो?" अइसे किहिस नहीं। तब तो कथे, "एक काम कर, रुक जा, एमन ला रेंगन दे, अच्छा दौड़बे पाछू डहर ले, मुड़ी डहर ले कुदाबे उंकर," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले उधार दे दे। कइसे करबे, पार्सल करे लागथे गा, हे नी? हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कूदिस गा, उंकर सर बर ले कूद के उतर गे ओ पार। एला देखिन दुकुल साय, दुकुल साय कहे लगे, "रे, कोन रे? हमर मुड़ी डहर ले कुदा के लेगत घोड़ा ला। धर रे, मार रे।" अइसे कहि बोलिन गा। कमल नारायण कथे, "तुमन ला लागिस हे का?" कइसे? भई, घोड़ा म बइठे हो त दौड़ाते हो, कोनो ल परेशान करे बर तुमन जात हो, रद्दा रोक दे हो। अब तोला लागे बता, हम ऊपर डहर ले कुदाए हन। अरे, हमर राजा न हमर से जबान लगता, "मार रे दुकुल साय, धर रे सुकुल साय" कहा। कमल नारायण काकरो कड़ा बचान सुने नइ हे, उतर गे कमल नारायण गा। हाँ, अब ले रहा कहिके। मारे कहि त मारत रहे कोर्रा म। धरिस रब ले, ओकरो हाथ ल धरिस, अउ दोनों झन ल तीर के उतार दिस घोड़ा ले, अउ दोनों झन के हाथ ल एके ठन हाथ में धरिस, अउ चांय चांय बरसइस गा। एला दोनों झन के। वो तो रोसलगहा थपड़ा हे, अइसे धरिन एमा। हाँ, अउ कमल नारायण कथे, "चल ममा," कहिस, बइठिन अउ चलते चल। गाँव के मन बरसे रहे, तेला देखे रहे। गाँव के मन कथे, "उधर घुच।" अब बनिस पान प्रसाद मिलिस कि ओतका जुवार ले दोकहा जेला पाव तेला मारो कि राजा चो जेला पाहू तेला मारहू। अभी पान प्रसाद कइसे मिलिस कहि सब धकियाइन अउ अघवा गे। कमल नारायण चल दिस 24 अवतार के दर्शन, गंगा में स्नान करिस, हे नी, भगवान महाकाल के पूजा करिस, प्रसाद ली, डोकरी बर माला मुंदी लिस अउ वापस आथे। सब नहा खोर खोर के वापस आइन। दिन बुड़े मन गिन, ओ घोड़ा ले मार परिन ततका जुवार घोड़ा म नी चघिन ओमन। आघू में एक ठप अइसे धर चपके हे, बागन ल धरे हे, अउ पहुंचिन दिन बुड़े, सुकुल साय, दुकुल साय। सुकुल साय, दुकुल साय कहत, "गंगा नहाबो भइया?" "अउ काला नहाबोन कि, ओ तो परे रहय, नहा डारे हो मन, अउ काला नहा, अउ काला नहाबे?" "त 24 अवतार दर्शन करबो गा?" "अउ काला करबो?" "महाकाल में जाबो गा?" "अउ काला जाबे?" "रइचुलो झूलबो जी?" "नी झूलन।" अइसे किहिस गा। "नाश्ता वास्ता करबो जी?" "अउ काला करबो?" त ओमन कहींच नी करिन, केवल मार खाए बर गे रिहिन। न मेला म गिन त नहाइन नी, न भगवान के दर्शन नी करिन, न रइचुली झूलिन, न कहीं मजा लिन। त काबर गे हस मेला? कइसे? भगवान के दर्शन करे बर मेला जाथे, हे नी? मेला अउ मड़ई भगवान के, हाँ, निवास रथे कथे। तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला। राजिम मेला प्रभु के मेला, राजिम मेला प्रभु के मेला, राजिम मेला प्रभु के मेला, राजिम मेला प्रभु के मेला। तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला। आगे गा डोकरी माला मुंदी दे दिस, प्रसाद दिस, 24 अवतार दर्शन करे, माँ नहाए हों, सुंदर महाकाल के पूजा करे हों, कथे, "शाबाश बेटा।" हाँ, अब ये मन मार खा अउ सुसवा के रहय गा। अई, ओकर माँ मन पूछिन, "आशावती, कांसावती, गंगा म नहाए रे?" "काला नहाबे वो? 24 अवतार दर्शन करे रे?" "नी करे।" "पूजा पाठ करे रे?" "हाँ, हाँ।" "रइचुली झूले बेटा?" "नी झूले।" "त का करे दोकहा गे रहे हो ते?" "मारिस एक झन ह," अइसे किहिस गा। "कोन हे वो?" "एक झन रिहिस हे।" "त एक झन रिहिस त दू झन नी सके रे?" "नी सके, वो चांय चांय दे हे। अब पिरात हे किहिस, का करे?" हाँ, ओंगन सुन लगइन, ओकर दई मन सेंकत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में राजा शिकार करे बर निकले लग गे गा विक्रमचंद राजा। राजा मन शिकार के शौकीन होथे। अउ शिकार करे लगिस हे, हे नी? त कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, किरीट मुकुट, घोड़ा, शिकारी घोड़ा, बागन में मुंह, हे नी? बागन ला चाप दिस मुंह में, अउ रचरचात ले कनपट के जात ले बाण खींचे हे। अब एक हिरन ल मारे बर संधान करत रहय गा राजा। जंगल में गे रहय त, हव, जइसे संधान करत हे, हिरन ओती कूदे, ओती कूदे, छांय, छांय, घोड़ा दौड़त हे, राजा ताने हे। हाँ, बाण। तब बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अगर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अगर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अगर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अगर छाँव। फुरुर जइसे बाण, हिरन धांय ले कूद दिस, अब बाण एक सूखा वृक्ष म टकरा के टूट गे बाण ह गा, अउ टूटिस त बाण छटकिस उहां ले, भूं कहि। ओकरे बाण ह टूट के वापस लहुट गे, राजा दौड़त रहय, ओकरे आँखी म गड़ गे ददा, खच। ओकरे बाण ओकरे आँखी म गड़ गे। देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सुंदर राजा का ओकरे बाण में ओकरे आँखी फूट गे, बाण ढिलिस ते सूखा वृक्ष म टकरा गे अउ टूटिस बाण हो छटकिस गा, त ओकरे आँखी म गड़ गे बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बेहोश हो गे, घोड़ा ह नानिस ओला गा। हाँ, देखिन के कथे, "अरे, ये तो बाण गड़े हे।" खींचिन, त ओ तो पुतरी फूट गे ददा, पानीच नइ हे, काला दिखे। राजा कथे, "अरे, कोई तो अच्छा कर दो मोला, ये दुनिया के चकाचौंध ला देख डारे हे ना, अउ ओकर बाद अंधरा होथे ते अब्बड़ दुख।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये आँखी फूट गे, कोई तो उपाय करो। कतको डॉक्टर मुलाजा करिन, लेकिन ठीक नइ होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी रहि के छोटे रानी नाने, गर्भवती रही तेला नइ जाने, पुत्र पैदा आगे तेला नइ जाने। अरे, कम से कम बड़े रानी, छोटे रानी पुत्र आगे देखे लग जातिस, वहू तोर पत्नी का। त जान सुन के तेहा अंधकार में झपा गे, त थोरे राज करे के योग्य हस, भगवान ओला अंधरा बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत परिवार के सदस्य हे, ओला देखना तोर धर्म हे। त रानी नइ देखिस ना, ओ पुत्र ल नइ जाने, हाँ, ओ अंधरा हो गे ददा, जइसे करम करिस तइसे फल मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में वो नगरी में एक महात्मा का आगमन होइस उज्जैन शहर में। तब भजन बिना तो नइ तरे, भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। ओंघासी लागथे, कहि दे। त गा, ये ओंघावथे जी। ओंघावथे जी, ये जगावथे ना। वो अब्बड़ जुवान के लगे हे। से करथे, अब बाजा बाजथे तहन पट ले देखथे। हम तो सब ल सुनत हन दई। त हौ, उच ल देख के नइ कहां मैं, हाँ। अंते ल देख के कथों, उच ल देख के कबे कान खाय सही लागथे ना, हे नी? अब एती ल देखत मतलब समझ जाइए डहार के हो। अब एती ल देख के कहूं तुमन समझ जाहू, एती के कही। उच ल देखबे गड़बड़ हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। साधु पहुंचे लग गे, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। महात्मा पहुंचे लगे उहां। साधु देखे त प्रणाम करत, "आव, आव महाराज, आव।" हाँ, मैं त अंधरा हो गे महाराज, आपके दर्शन दुर्लभ हो गे, का करंव? राजा ल कथे, "का कारण हे?" अई नी, मिही बान छोड़े, मोरे आंखी फूट गे महाराज। तब कहे लगे राजन, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पूर्वज के भाग। करम होथे तब आदमी के अइसने दुर्घटना होथे। अइसे कइसनो करके दया कर देते महाराज, मोर आंखी बन जती। यही तब कहे लगे, एक काम में बनही। कइसे? कोई रसातल जाके नील कमल के फूल लान लिही ना, त तोर आंखी बने हो जाही। ऐलान करवा दे तोर राज में, अउ जे राजकुमार नील कमल लानही ना, हाँ, ओला राजा बना देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर आंखी बने त राजकाज बने। कथे, का होही महाराज, है नी, भले मोर आंखी बन जाय, मैं बनी करके जी जाहूं, ये राजपाट ल दे देतेंव मैं। ऐलान हो गे, सुनो, सुनो, विक्रमचंद राजा अंधरा हो गे हे, अउ जे रसातल जाके नील कमल के जो फूल लानही, ओला राज अधिकारी बनाए जाही कहिके ऐलान करिस गा। वो ऐलान ला कमलावती सुन डारिस। पति अंधरा हो गे कहि सुनिस नी, तब रोए लग गे। त गा मालिक, तैं अंधरा हो गे मालिक, तोर बिना कइसे जीवन बीती मालिक, मैं का करों जोड़ी। हाँ, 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 कहिके रोवत, पति, पति अंधरा हो गे त दुख नइ होही वो। कइसे? वो भले प्रेम नइ करे, लेकिन नारी प्रेम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोत रहत अतकी जुवार कमल नारायण आ गे। माँ, काबर रोवत हस तेला बता। है नी? कमल नारायण ल कथे, बेटा, ये देश के राजा जिहाँ हमन जियत हन रे, ते राजा अंधरा हो गे। हाँ, राजा पिता के बरोबर होथे बेटा, नी बताई तोर ददा ए कहिके। राजा ह पिता के बरोबर होथे, ओकरे राज में हमन जियत खात हन। अउ अंधरा हो गे हे बेटा, जे राज, है नी, रसातल जाके दू ठन नील कमल के फूल लानही, हाँ, त राजा के आँखी बने हो जाही। कथे, बेटा, कोन रसातल जाही किहिस नी? कमल नारायण कथे, माँ, ते कार फिकर करत हस, है नी? मैं जाहूँ रसातल। काबर आंसू बहावत हस मैया, काबर आंसू बहावत हस मैया, काबर आंसू बहावत हस मैया, काबर आंसू बहावत हस मैया। जिया खावे तोर बेटा, जिया खावे तोर बेटा, तोरे आंसू के मेहा पोछइया, पोछइया। काबर आंसू बहावत हस मैया, काबर आंसू बहावत हस मैया। काबर आंसू बहावत हस मैया, काबर आंसू बहावत हस मैया। मैं जाहूँ रसातल नील कमल लाने बर, अउ मोला आज्ञा दे कहिके पाँव परिस गा काकर, माता के। शंकर जी के आशीर्वाद लीस अउ पहुंचे लगे राजमहल। घोड़ा म चघ के साधु बइठे रहय, राजा बइठे अंधरा, उही कर पहुंचिस खड़ा खड़ा। प्रणाम महाराज, कथे खुश रह। साधु देखिस ओकर चंद्रमा भाल ल नी, अरे ये तो राजकुमार जइसे दिखथे, वो तो राजा के पीला ए। पाँव परिस कमल नारायण, कथे खुश रह बेटा, तोर मनोकामना पूर्ण हो। राजा ल जाके पाँव परिस, प्रणाम महाराज, कथे खुशी रह। कोन अस रे? हाँ, मैं तोरे नगर के, हाँ, प्रजा महाराज। अब मैं जाहूँ रसातल, मोर आशीर्वाद दे, नील कमल के फूल लाने बर जात हों किहिस नी। अंधरा राजा ओला पोटार डारिस, जा बेटा, मैं अंधरा हूँ, तेला बने कर देव रे, जा, जा, मोर आशीर्वाद, तोर मनोकामना पूर्ण होही। देख, कमल नारायण नी जानत हे मोर पिता ए कहिके, न राजा नी जाने मोर बेटा ए कहिके। प्रणाम करे लग गे अउ निकलत रहा, एला ये मन देख डारिन गा, कोन मन? ये मार खा हे ते मन। सुकुल साय, दुकुल साय, वो खिड़की डहर ले देख डारिस कथे, ये सुकुल साय, कथे, काय दुकुल साय? उदे पिटइया, एमे मढ़ाना। उदे पिटइया, अइसे किहिस गा, उदे पिटइया। ओकर नाव ल त नी जाने, अई नी? हव। अइसे धर, ये कर मढ़ा दे ददा, मैं पढ़ डार। अब कइसे करबे गा, प्रेम में बिचारा अइसे हाथ में झोंक लेती, ते बन जातिस कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उदे पिटइया, कहाँ जात हे? कथे रसातल जात, नील कमल बर। चल रे, हमू मन जाबो एकर पीछू पीछू। अउ नील कमल लानही तहन एला झगरा करना हे, अउ मारना हे, अउ नील कमल हमन झटक के लानबोन कहात। एक आध थपड़ा मल्लर होय ते ओकर संग सकही गा। लेकिन यहू मन दोनों झन तैयार होगे, माँ, हम मन जात हन रसातल कथे। ले जाओ बेटा। कमल नारायण निकल गे, ओकर घोड़ा में बइठिस अउ डायरेक्ट दुर्गा मंदिर जात हे। एती सुकुल साय, दुकुल साय आगे। प्रणाम पिताजी कथे, खुश रह। कोन हो रे? वाह, सुकुल साय, दुकुल साय नान गा। कहाँ जात हो? हम मन जात हन फूल ल लाने बर। ले जाओ बेटा, जाओ, जाओ, मोर आँखी ल बने कर दे। ये मन निकलिस, त एकर बुड़गी घोड़ा, खड़पच खिड़पीच वाला। तइनी, वो घोड़ा के निकालत ले कमल नारायण दुर्गा मंदिर पहुंच गे। तब, तइनी, माँ के आराधना करे लगे, माँ, ते जगत जननी आ, अब मोला रसातल जाना हे, नील कमल लानना हे, आशीर्वाद दे, कहिके दुर्गा के आराधना करे लग गे। तब तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ललिया, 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 ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा माँ ललिया। तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ललिया, ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा माँ ललिया। तोर से हारेंव दाई। ताली बजाव नी भजी देवता चघही, मैं बता देत हँव। हव, हाथ ऊपर जे नी भजी देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। ता तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ललिया, तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ललिया। तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ललिया, तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ललिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रसातल, हाँ, जाय बर रद्दा, वो मूर्ति घुच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही मूर्ति घुचिस तब उहें प्रवेश करे लग गे। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पांचवा लोक हे वो। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पांच लोक में पहुंच गे। हे नी, त उहां एक रहा हिरमिसी कायना, हे नी? हाँ। अब वो पासा बनाय रहा का के मइनसे हाड़ा के पासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के पासा, ये मइनसे में अब्बड़ पावर हे। मर गे त पाट दे, नी भून दे, हे नी? ले पी दे तहन अउ चिल्लही। ते पी दे कथे। काबर उसने उसने मन आथे आघू आघू में कथे। सब बिगाड़े बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक झन ल पानी देबे, वो पाल ला। अइसे छीतबे का? ध्यान कथा म रहे दाई हो, अब अंते तंते नहीं, चुपे चाप। ओ दे। ले, ले, तहूँ पी ले, तहन ओला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म रहे ध्यान। दुर्गा मैया मूर्ति घुच गे, उहें प्रवेश करिस। अब प्रवेश करिस हे ता, हे नी, हिरमिसी कायना के राज में पहुंच गे। वो आदमी हाड़ा के पासा बनाय रहा। अउ शर्त रहे, ते विजय हो जाबे, त मोर से विवाह करबे, अउ हार जाबे, त आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़ाबे, अउ जेल खाना म अंदर। कतको राजकुमार मन अंदर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रसातल जा रहा हे, रसातल जात जात, हाँ, पहुंच गे उहें ददा। कहाँ? हिरमिसी कायना के राज, मइनसे हाड़ा के पासा, वो तो जीते रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सच्चा भगत रथे तेकर तंत्र मंत्र काम नहीं करे ददा। भगवान के सच्चा भगत हे ना, तो भगवान रक्षा करथे ओकर। ये मइनसे हाड़ा के पासा, सकुनी घलोक बना रिहिस उसने पासा, भांचा कहा तो दो कहा टोनहा रिहिस वो। सकुनी। हाँ, मइनसे हाड़ा के पासा बना रिहिस वो। ये मइनसे हाड़ा फेंकाय पाबे? गरवा हाड़ा, कुकुर हाड़ा कतको मिल जाही। कइसे? हव, एक झन मइनसे एक्सीडेंट हो गे गा, ओकर गोड़ ह टूट गे। अउ गोड़ टूटिस त ओला रायपुर लेग गे। डॉक्टर ल कथे, बना दे तो टूट गे यार, पूरा नहीं जुड़ सकता है, कैसनो करना रहा साहब, अब दूसरा हाड़ा लगाए लागही कि, है नहीं? एक ठन कुकुर मर रहा तेकर, हाँ, गोड़ ला चाक ले गोंदिस अउ जोड़ दिस गई है, अउ प्लास्टर कर दिस, एक महीना बीतही तहन आबे, बइठ न ते हे दे। बइठ। ये आथे त हम सब बिगड़े ल धरथे। चुपे नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हाड़ा ल जोड़ दिस गा, कुकुर के हाड़ा ल। अब हाड़ा ल जोड़िस अउ एक महीना बाद प्लास्टर खुलिस, चलो रेंगिस, छोटे बड़े होथे, हाँ, हाँ, दर्द होथे, नहीं, त चल सीढ़िया म चढ़, पिराथे, नहीं पिराय। हाँ, एक महीना बाद आना, जाव किहिस गा। एक महीना बाद गिस गा डॉक्टर कर, फेर दर्द करथे जी पैर ह, हाँ, हाँ। त सोथा त पिराथे, नहीं, सीढ़िया म चघथा त पिराथे, हाँ, हाँ। मोटरसाइकिल के किक मारथा त पिराथे, हाँ, हाँ। त काबर आय? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, न पिराय नहीं, न छोटे बड़े नहीं हे। त का प्रॉब्लम हे तेला बता? एके ठन प्रॉब्लम हे। का प्रॉब्लम? है नहीं? का गेंग के? सुक्खा? हाँ, सुक्खा गेंग के, घर में पानी च नहीं। सुक्खा गेंग के ओर से 111 रुपया। अब कहीं होय, सुक्खा होय, कहीं होय, देत हे बेचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना बाद गिस गा वो डॉक्टर करा, है नहीं? पिराथे? हाँ, दर्द करथे? नहीं। त छोटे बड़े होथे? हाँ, हाँ। त का प्रॉब्लम हे? एके ठन प्रॉब्लम हे बाबा। कैसे? बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे। बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे। ऐसे किहिस नहीं, वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे। काबर? वो कुकुर के हाड़ा हे, वो कुकुर के आदत परे हे गोड़ ल टांग टांग के। वो टंगा जाथे, तोर मरत ले टंगही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दूसरा हाड़ा ह काम आथे ददा, मनसे हाड़ा, तंत्र मंत्र म काम। है नहीं? ऊंचे पहुंच गे कमल नारायण, अतका दिन ले कोई राजकुमार गे रहिस ते मन सब हार गे वो कन्या से। लेकिन कमल नारायण बैठिस पासा में, कथे, शर्त है राजकुमार, अगर आप विजय हो जाते हो, शादी करोगे मेरे से, और हार जाओगे तो फिर जेल खाना में अंदर होना है। वो हाथ जोड़ दिस गा, उज्जैन के रहोइया हे बेचारा, रात दिन शिव महाकाल के दर्शन करत हे, वहाँ तंत्र मंत्र कहाँ चलही ओकर कर। हर हर महादेव कहि पासा ल धरिस हे, कहाँ कुहाँ छू छुआ, वो तो रोज चिता का, है नहीं, अभिषेक तो महाकाल में होत हे, अउ नगरी के रहोइया ऊपर कोनो जादू मंत्र चलही। हर हर महादेव कहि पासा ल घाल दिस, विजय होगे ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कन्या खुश होगे, ता अइसने कहाँ छोकरा पाए दई, है नी? आज अतका दिन में मैं एके झन से पराजय हों हों, कुमार, अब मोला, है नी, शादी करना पड़ही आप ला। कमल नारायण कथे, अभी शादी वादी नहीं करों, मैं वहाँ फूल बर जात हों तो तोर संग भांवर परत रही। वापसी आबो त देखबो किहिस हो, है नी? हाँ, इमसी कहे ना उहीच कर बैठे हे गा, ते आबे तभी तहाँ ले जाबो। तब मन आनंद होगे, तब तेरे बिना नहीं जीना रे, रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो के मर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे बढ़िस नहीं, त नील कमल फूले रहा है, तिहाँ काया कुमारी के निवास रहा है। उही नील कमल के माध्यम से ओकर विवाह होने रहा है। काया अउ छाया। काया कुमारी पूछिस नील कमल, "कहाँ आए हो?" कथे, "मैं नील कमल बर आए हूँ।" "त मोर से विवाह करबे?" कमल नारायण कथे, "हव" कहि दिस कमल नारायण, ओला फूल से मतलब। अउ जझरंग ले कूद दिस गा सरोवर में। अउ जइसे फूल ल टोरत रहा है, त मंगरी ना आगे, वो काया कुमारी छाया है वो। कहे लगे, "कुमार, सत्य बोल, शादी करबे तब तो ठीक है, नहीं तो जल से बाहर नहीं आ सकस।" कथे, "हव तो बोले हूँ भाई, हव केहे हूँ" कहि तहन मंगर घुच गे, नील कमल टपाटप टोरिस, अउ कमल नारायण बैठ गे घोड़ा में। एकर नील कमल के टोरत ले ए अटैची जोर डारिस। "अई बिहाव करहूँ कहाथे दई," कहे, "अई नी, अब आगे कुमार, हाँ, महूँ जाहूँ," कथे, "मोर घोड़ा नहीं सहे, डबल।" मोला फेंक देथे, तोला काला हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कैसे करहूँ? कथे, अब जाना है तोला। त गा आगू आगू कमल नारायण जाथे, अब ये संदूक ल धर के दौड़थे गा। त कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? भजन समझा। त गा, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय रे। सत्संग के मजा राजा रे। सत्संग के मजा राजा रे। ताली बजा, ते त अइसे मोबाइल अइसे करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कमल नारायण बइठ के नील, हाँ, बइठे हे, अउ उहाँ ले आथे रसातल धर के, तेती ले सुकुल साय, दुकुल साय चल दिन गा। उही करा, काकर कर, हिरमिसी कैना करा। चलो पासा खेलो, हार गे मां, आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़ा के अंदर हो गे रहा। ओती ले आइस कमल नारायण, कमल नारायण ये संदूक जोर के बइठे हे। हाँ, हाँ, रुक, रुक, महूं बइठहूं कथे, मोर घोड़ा नइ सहे, डबल। मोला नइ सहे, तोला सही। अई त हम कामे जाबो, उसने गोठियाथे, वो अटैची वाली आ गे गा। अई ये कोन हे कथे, ते जोरे हे, तइसने वहू जोरे हे। हे नहीं? हाँ, ओतकी जुवार, एक देख डारिन सुकुल साय, दुकुल साय। ए सुकुल साय कथे, काय? उ दे पिटइया, ओकर नाव ल त नइ जाने। मारे रहय ते दिन पिटइया कहाँ हे? ये पिटइया भइया, ये गा, सुनिस गा। ये मन कोन हे? कथे, जेल खाना में। का बा? मोर से पराजय होय ते मन जेल खाना में। मैं जीत गेंव ना? हाँ, मोर आर्डर हे, सब राजकुमार मन ल खोल। सब झन ल खोलिन गा। सब राजकुमार मन आइन, पाँव परिन कमल नारायण के, महाराज, हमर जीवन ल बचा दे, ले अपन अपन जाव, नगर जाव भइया। सब वापस आथे, त सुकुल साय, दुकुल साय धरे हे ओकर गोड़ ल। जान तहूं मन जी, वाह, हमन ल नी चिन्हस गा? अइसे कथे, कोन हो? वाह, एक दिन पीटे तो हमन ल, अइसे कहाथे। एक दिन पीटे तो, ये सुकुल साय, मैं दुकुल साय। त कहाँ पिटवा? कुंभ के मेला जात रहेन त हमन ल नी पीटे जी, अइसे मुड़ी डाल। उही मन हरो जी, कथे, हव। हव, त कहाँ, का करन बाबा? ते नील कमल बर आय, त हमू मन आ गेन। हव, ले चलो, चलो, कहाँ हे तुम्हर घोड़ा? नानी गा, डोकरा, डोकरा घोड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानी त कहे लगे, दुकुल साय, कइसे? ए संदूक वाली ते बइठार, ए सुकुल साय, कइसे? ए अटैची वाली ते बइठार, अइसे किहिस गा। वो मुड़वा मन ल देखिस त छोकरी मन कथे, हमन नी जान निकल संत, अब नी जाव त रहे रहो किहिस। कमल नारायण निकल गे फूल ल धर के। अब का करे मन नानी, वो एके झन बइठे, घोड़ा नी दौड़े, डबल में दौड़ही गा। अब कइसे करे, चल बइठो, हमन तो राजकुमार अन, उहाँ जाबो तहन एक सार के बाजा म परघही कहाथे। हम बइठे त घोड़ा ल दौड़ाय त नी भागे गा घोड़ा हा। खड़पीट खड़पत कहाँ हे? सही नहीं हे, ये छोकरी मन असकटा के बने कुदा जरहा रोगहा गोठियात हस। वो दौड़ेच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंच गे कमल नारायण कहाँ? उज्जैन सहर। एक सार के बाजा म ओला परघइन, कमल नारायण आ गे। हाँ, नील कमल के फूल ल गुरु ल दे दिस, गुरु मंत्र अभिमंत्रित करिस अउ आँख में टेका दिस गा, त गा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। शंकर जी के नाम लेके मंत्र अभिमंत्रित करके जइसे नील कमल टेकाइस हो तो सरसर सरसर पुतरी में पानी भरे के शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी भरे के शुरू होगे। राजा के आँख पोचई रहिस ते पोठ होगे दादा। कइसे? राजा ल कथे, राजा, पहिली कोन ल देखबे तेल बता। कथे, जे मोर आँखी ल बने करे हे महाराज, तिही ल देखहूँ, ओला खड़े करो। आघू म कमल नारायण खड़े हे, खोल के देखिस तो राजकुमार गा, पोटार डारिस। हाँ। विक्रमचंद राजा कथे, बेटा, का नाम हे तोर नाम? कथे, कमल नारायण। हे नी, तोर माँ के नाम कमलावती, पिता के नाम कमलावती। से किहिस गा। तोर ददा के नाम कथो, कमलावती कथो गा किहिस। तोर माता के नाम कमलावती, पिता के नाम कमलावती, तोर नाम कमल नारायण, कहाँ रथस? नजर बाग किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नजर बाग किहिस तब राजा के आँख से आंसू झरे लगे, हे भगवान, ये तो मोरे पुत्र ए। ओतकी जुवार वो सुई डोकरी आइस गा। हाँ, वो फिर लगे रहा। हे नी? हाँ, घुस तो या का करबे डोकरी, चुप रह दुखही। हम बोलबो तेल ते जानबे। घुस, घुस, मोला राजा कर जान दे। डोकरी पहुंच गे अउ जा कहे लगे, राजा, इही लइका ल मारे बर, हाँ, मोला वह छुरी टेका रिहिन मोर पेट, तोर रानी माँ, बड़े रानी अउ मंझली रानी, आज ये लइका ल होते साठ मार देतेंव, ते तोर फुटहा आँखी कोन बने करतिस? कइसे? ये तोरे लइका हे, छोटे रानी के। अउ एला मारे बर तोर बड़े रानी अउ मंझली रानी मोला पांच थारी मोहर देत रही। होते साठ मुरकेट देबे कहे। मैं बचा देंव त तोर आँखी बने होगे किहिस नी। राजा क्रोध होगे, अरे दुष्टिन हो, तुमन मोरे लइका ल मारे बर षड्यंत्र करे हो। अरे जल्लाद हो, कइसे? जाव, जतका राजसी पोशाक हे तेला उतारे ल कहो अउ दासी कपड़ा पहिर के आही। हाँ, ओला जियत जियत गड़ियाबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कमलावती ल चलो परघाय ल, एक सार के बाजा में कमलावती ल परघाय ल गिन गा। कमल नारायण ल देखिस कमलावती, खुश होगे, राजा हाथ जोड़त हे, रानी, तोर में कसूरवार हों। कहे लगे, प्रभु, ते मोर पति आस, अउ पति हमेशा देवता के बरोबर होथे। अब तोरे घर में हों, तोरे राज में हों, अउ का मोला दुख हे? अइसे कहि कमलावती किहिस नी, राज रानी कमलावती ल परघा के लानिन, ये दोनों रानी, बड़े रानी, मंझली रानी, कमलावती के चरण में गिर गे, बहिनी, हमन अब्बड़ अधर्म करत रहेन दीदी, तुमन मोर ले बड़े दीदी हो। राजा ल कथे, एला सूली फांसी दे देबे ना, त दुनिया मोला दाग लगही। सउत हा अपन बड़े, हाँ, सउत मन ल मरवा दिस कही महाराज, इमन ओकरे पद में रहन देव मन ला। विक्रम चंद राजा नर्वस होगे, मोरे घर के में हा फैसला नइ कर सके, ते गद्दी में बइठे के अधिकारी में नइ हों। बेटा, आज ले ते गद्दी में बइठबे कहि कमल नारायण ला बइठार दिस, तिलक सार दिस अउ राज गद्दी ल ओला सौंप दिस, मुकुट पहिरा दिस। आज ले ए गद्दी के अधिकारी ते हस बेटा। अइसे कहि कमल नारायण राजा बन गे। ओतकी जुवार ये मुड़वा मन आइन गा, हे नी? हव, एक झन पानी ओटत रहय बोरिंग में, ये अइसे किहिस गा, घुसिया गे, कोन ला ये कथस रोगहा? ए, हम राजकुमार ए, सुकुल साय, दुकुल साय, घबरा गे गा कुमार, हे नी? केहे बर कहि डारिस बिचारी। अब कइसे दिखथों महाराज, हम चिन्हत नइ रहेन। जा, राजघराना म बताबे, एक सार के बाजा धर के आही, बनकैना लाने हे कहि कबे जाके। एमन फूल बर गे हे अउ छोकरी धर के आत हे जरा। आइस गा, इहां त राजा बन गे रहा। राजा ल कथे, सुकुल साय, दुकुल साय आगे महाराज, का लाने हे? फूल लाने हे जी? कथे, नहीं भाई, एक झन छोकरी लाने हे। अब मुड़वा हो गे हे किहिस गा। कहे लग गे, एक सार के बाजा मंगा। कथे, नऊ ठाकुर ला, अउ एक दोना गुलाल धर, अउ एक ठन डफड़ा वाला जाव किहिस। वो डफड़ा वाला बजा, टेटे टेंग ने के ने टेटे टेंग, अउ दोना धरे नऊ ठाकुर, आइस, गुलाल ला सरेर दिन, अउ नी आई जी, कथे, तोला आना हे त आ, नहीं त चल, अइसे किहिन। का करे, एक ठन बाजा म गिन, जाके देखथे त राजा बन गे कमल नारायण। ये मन खुश हो गे, कुमारी मन आई, ये तो राजा ही दई। सुकुल साय, दुकुल साय, हिरमिसी कैना अउ काया कुमारी, दोनों झन आव, चार ठन जयमाला के व्यवस्था करो, अइसे किहिस गा। हाँ। हिरमिसी कैना अउ सुकुल साय, ते ओला जयमाला पहिरा, ते ओला पहिरा। वो हिरमिसी कैना कथे, "आई, हम एकर संग नी होन बिहाव, नी होते भाग," किहिस। कइसे? का करे, आ तो रहा है बिचारी, अब कहीं होय दई मुड़वा होय, कहीं होय। कहीं पहिरई जयमाला, सुकुल साय, हिरमिसी कैना, दुकुल साय अउ काया कुमारी, एक दूसरे ला जयमाला पहिरई, बिहाव कर दिन। उही मन नेगी जोगी पांड़े प्रधान बन के रिहिन, राजा बन के कोन? कमल नारायण। नारी का धर्म होथे, बाप के का फर्ज हे, अउ बेटा का कर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा कर्मकांडी नहीं रहतिस त ददा के आँखी बने होतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप फर्ज से विमुख हो गे त अंधरा हो गे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नारी का धर्म हे, पति भले तोर तिरस्कार करत हे, लेकिन ओकर प्रति तोर मन में हे ना प्रेम रहना चाहिए, यही तो सती नारी के धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आपके बीच में रखे रहेन कि नारी ल कइसे होना चाहिए, पति ल कइसे होना चाहिए, अउ पुत्र ल कइसे होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जेकर जीवन में सुमति हे ना, तो ओकरे घर में सम्मति। तब अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।